ओ सोण दे सराटे ते भिज गई, पर हो गई ला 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 ला। सुणो के? हाँ? थे भीजियो तो बाद में, मैं थाने इयां केवी, अब सी मौको है, दो एक तोला सोनो लियावां नी। हाँ, मौको तो जोर को है बेटो। हाँ। ई मौका पर चौको मारांगे। हाँ। राब सीधी कर दी, हाँ। 2-1.5 लाख रुपया तोलो है वो। तो लियावां, अभी मौको है, घरे पीसा पड़े दिमाग की लागे है। कठे पड़े पीसा आपणे घरे? आपणे पीसा कोनी? आपणे तो माचलियां का पागां का भले दिमाग लागे, पीसा पासा आपणे घर बारणे ही कोनी है। अर जका लोगां ने ब्याज पर दे राखी है बे? रो यूं कोनी बताया करे हरखी ने। काल ने कोई बाड़ कांटा सुण लेगो तो कहते बठांगे तो दो नंबर को काम चाले के। अरे जदी तो कहूँ, अब देखो कितो महंगो हो गयो सोनो चांदी। और जब आप पीसा को आपां सोनो चांदी ले गए और आण टेम में और भाव आसी, जब आपां बेच देस्यां। कह करे नी के राई का भाव तो रातों ही लदगा। तू आपणे वो बहम ना पाले, के आपां सोनो चांदी खरीद गए और पहला स्टॉक कर लेंगा। इतना पैसा कोनी है आपणे कने। ओ रे, देख कितो झूठ बोलो। काल परसों आपां 1.80 की भैंस बेची, बे कठे? 1.80 की भैंस बेची, आ तो तने दिखगी। तने या कोनी दिखी के बा भैंस ही आपणी पहला उधार लेड़ी, अगला तो देणा पड़ेगा पहला पैसा। अरे, बा तो आपां 60 की लेके आया, और बाकी रही आपणी जमीन है, बींको ठेको खट जासी। ले, के जमीन वालो ठेको खट गयो। अरे, जमीन वालो ठेको गयो ठेका पर। ठेका पर गयो? हाँ। अल्लाह रे, गुआर कितो भाव चढ़ियो गुआर को, बो किने? गुआर? हाँ। गुआर गयो ब्याज में। और? मने कोनी ध्यान, मने तो दो एक तोला सोनो लिया के दियो। हाँ, लिया के देस्यां। पर दिन फुरण दे, फेर लिया के देंगा बावड़े, यार, हाड़ कोनी पकड़े करे। ले दिन तो फुर गयो, दिन हो गयो, दोपहर हो रही है। यहाँ तो तैं दिन का रोटी खाई, अठे ना खाई फेर। क्यों, भूख लागे है? भूख लागे नी? हाँ। तो हिसाब हूँ काम करो, घर देख के चालो। अब तन्ने कड़े कण पकड़ाई है, बोलो सोनो लिया के दो और चांदी लिया के दो। और एक बात तू कान खोल के मेरी सुण ले। हाँ, सुणाओ। चांदी बहुत खतरनाक चीज है। जदी तो थां कनूं मंगाऊं। बिंगी वैल्यू कोनी। देख, पहला चांदी की बिछड़ी बनाई, पग में घालता आंगली के मां। हाँ। फिर होळा होळा करती बा अठे आगी। हाँ। फिर धीरे धीरे करती बा गई नाक में आगी, और काना में आगी, फिर माथा पर ले आ, फिर चांदी को भाव इसो गिरो, फिर पगा में पाछी आके पड़गी। सोनो लिया दियो। सोना ना, सोनो बढ़िया लाग्यो मने। थे नी गलाई कढाणे रहण दियो। जियां थे ठेका पर पैसा दे गया नी, मैं सारी करतूत बता दूंगा घरे। एक काम कर फिर। के? आपां इसो उल्टो पंगो क्यां में ल्यां? हाँ। क्यों सोनो ल्यावां और क्यों चांदी लेवां? मैं तो कहूँ आपां दो भैंस लेवां, जको दूध डेयरी में घाल्या करांगा, जको आपां बढ़िया काम चाल जाओ। यही भैंस 1.80 की बेची नी, ठा ई कोनी लागण दियो थे तो। ठा लागणा है, लागण आ रहे, ठा कोनी लागण आ रहे। तो एक काम कर। के? तू बा आपणे संदूक कोनी के? हाँ। बिंग मां को जगह बना सोनो रखण खातर। मैं गयो और सोनो लेके आयो। सच्ची? साची झूठी को ठा कोनी, तू इतो काम कर, मैं गयो तो। ठीक है, मैं संदूक साफ करती हूँ। हाँ, जाओ, जाओ। मुंह कर ले सोनो सो, बाण बजा ढोलांगो। 1,50,000 रुपया तोलो। और वो 2.5-2 तोला चाहिए इकट्ठो। थारा पड़िया महीना के? के सोचो बैठा बैठा? के सोचूं? तो मैं बताऊं, बियां कर लियो। हाँ, तू बता दे। अब है नी आपणे 2-2.5 तोला मने सोनो लिया के दियो। अच्छा। अच्छा हूँ के है, सोनो लिया के दियो तो लिया के दियो बस। अच्छा, लिया के दियो, क्यों कणक लेणी है के? अब कणक लेणी है के ना लेणो, वो मने ठा कोनी। सीधी सी बात है, 2.5 तोला सोनो चाहिए तो चाहिए। अच्छा, नाम ही सुणे है के सोनो, सोनो? क्यों, नाम सुणने वालो बड़ो के हो गयो? एक भाव सुणे हो गए? भाव पड़े दरड़ में। ठीक है नी, मने तो चाहिए तो चाहिए बस। तो भाव ने दरड़ में क्यों करे, मन्नी गेर दे। हाँ, ले रो छुट्टा पर ने। लाख डेढ़ हो रे तोले को। तो आपणे कमी के है, मने आ बताओ थे। कमी पीसा की है। हाँ, मैं कह दियो तो पीसा की कमी आ गई। लारे सी थे आधा तोले की सोना की बिंटी बनवाई, जब तो मैं कोनी बोली। ए बावली, बिंटी वाली बात के बीच में भाव के हो, कोई 5-7 हजार रुपया तोलो हो। वो चाहे कितो ही हो और कितो ही न हो, मने तो 2.5 तोला सोना चाहिए तो चाहिए। अच्छा। हाँ। हाटी पकड़ लियो था। बस एकदम पक्की बात होगी है तो। ता और बियां घर कानी निगाह फेर के देखिए आपणे घर में क्या कंडीशन है। घर कानी देखी निगाह। हाँ। कंडीशन ठीक है आपणे। अगूणो खेत है नी आपणो। हाँ। मरबो एक है। अच्छा, वो अभी दाणा कोनी होवे के? अच्छा। वो मुरबो बेच के रे सोनो ल्या दूंगे। कमाल होगी। तो? मैं जिकी बात को बिंगा उल्टा जवाब दियो। उल्टा क्यों है बेटा? तो? तो दाणा, दाणा तो रे, सपरी, बीज बुआई, काटी बाढी। जे सारा काटी बाढी में जाए नी, फिर जमीन बाणे को फायदो ही के है? आ जमीन बेच के मैं तो सोनो ही ले ल्यांगा। भलां ही ले ल्यो थे सोनो, हिसाब अब 1.5 होयो तो लागे 2.5 हो जाओ, 2.5 बाद 3 हो जाओ, 3 बाद 5 हो जाओ, जमीन कितनी ले ली हो थे। हाँ, इतने मैं जांतो रहूँ, मैं क्यां में देखूँ? जांता ही क्यों रहो? आथण दिन का बिना ब्याज 5-5 4-4 ल्यो थे। अबे 5-5 4-4 ल्यूं, पण इयां तू खून पिएगी, सेके ही दौर के करूँ मैं। कमाल होगी, मैं ही खून पीऊं? तो और कुण पिए? कुण पिए? अच्छी पी लड़ी। मेरी बात सुणो, थे जाओ अर जाके सोनो ल्याओ की करके। अच्छा, तो लेणो ही पड़ेगो फिर। हाँ, लेणो पड़सी तो, इमें शक ही के है? सोने बिना पार पड़े कोनी। ना, ना, कोनी पड़े, जमा ही कोनी पड़े। क्यूंकर दिखे ही तो। ना, ना, जमा ही कोनी दिखे। बिल्कुल कोनी दिखे के? कुल कल तो मैं जाणूं कोनी, बात है कि समझ में आई, अंग्रेजी तो मैं बोलूं कोनी। एक ही बात कह दी नी, बा होणी चाहिए बस। अच्छा। चलो, सोना री पूर्ति हो जे, तू काल ने ना कह दी के थे आंगणे में लमलेट हो जाओ के। भाई तो थे पूरी के नया हो, दुनिया सारी होवे, बताओ। बा और तू पूरी करेगी ख्वाहिश। अब बा टेम बतावेगी। अच्छी बताई टेम। अब मेरे कानी के तकाओ, अर द्वार में बैठी बांदरी तकावे ज्यूं। थाने तो कहे बस बित्तो करो। के तकाऊं, मने वे द्वार ही घाल लिया, सॉरी रहेगी। हाँ, टेम आया घल जीसी। ओ संडासी सो मुंह तो करो ना, सोना को बेरो पाड़ो। सुनार ने पूछियो, 2.5 तोला मिले है, कोनी मिले, 2.5 कम ले घरे ना जियो। मने लाग्यो बिन जाणो पड़ो बीकानेर कानी। चाहे बीकानेर जाओ और चाहे जोधपुर जाओ और चाहे जाओ चित्तौड़गढ़। तो इतो तो अठे मिले है के? ओ भाव सोने को कुण राखे है अठे? ए, मेरे बोलो दुबई उड़ जाओ, अठे तो सोनो आणो चाहिए। अच्छा, फिर लेणो ही पड़ेगो। हाँ। ले बिना पार है, पड़े कोनी। कोनी पड़े। चलो, ला ठीक है, मैं जाके आऊँ फिर। तो मन्ने के बताओ, मन्ने तो घंटो हो गयो कहती ने। तो और किन को? थे जाओ। हाँ, जाऊँ मैं। अरे, अरे, ओ। ले भाई, सीधी सी बात है, 2.5 तोला सोनो लेगे, कह तो मंगलसूत्र करास्यूं, दो तीन बिंटी कराऊंगी। फिर भाई, माथा पर इयां सोस्यूं। ले भाई, थेपड़ी तो सारी सूकी है, बटोड़ो बणास्यूं। भाई, थेपड़ी कोई चोर गी लिचे है की? कम क्यों है दिनों दिन? कितनी मेहनत थापूं। कड़ी स्याणा आदमी सही कह्यो सगी जी। के कालू? के लोग तो आसमान में पूग गया, अर म्हारे गांव वाली सगी है जिकी थेपड़ियां फिरती फिरे है जी। भाई, थेपड़ी चाहिए कालू? सगी जी, थेपड़ी तो चाहिए। थाने आज के टेम को ठा कोनी, के को के हो गयो। भाई, इसो के हो गयो कालू? मने तो सारी बातां को ठा है। बण जोगड़ो तेलो सगो कोनी के कुकड़ा सी बोतल एक पींतो, अब तो के बताऊं, स्विच ऑफ हो गयो। देखो सगी जी, जे आज सगो जी होवार नी, हाँ। तो थाने दोनों ने बेहतरीन लड़ाई करने को मौको मिल जा। भाई, लड़ता तो है ही कालू, पर इसी के बात होगी है भाई, यहाँ मैं लड़ां बेफालतू में। लियो सगी जी, के न तो के हुआ वो। के की कमेड़ी, सुसी की टांग, ले ले झोली आटो मांग, आटा में पड़गी कीड़ी, म्हारे गांव वाली सगी पिए बीड़ी। ना रे कालू, आ कहावत है नी, जे तू सगा पर केवार नी, तो एक नंबर जचार है। सगी जी, जचण को और न जचण को तो मने ठा कोनी, पर जिकी सरकार के अब जच री है नी, बिंगो के होसी? कालू, आ बातां तो छोड़, इसी के बात होगी जो सरकार के उल्टी जचगी? सगी जी। हाँ। जिको मैं थोड़ी देर पहला कहूँ नी, सगो जी थे बहुत तकड़ा लड़वार। हाँ। बिंको कारण ये है कि सोने और चांदी है नी, जिको इत्तो भाव आ रह्यो है, पूछो ना। अब थे सोना को मंगलसूत्र या फिर सोना की बिंटी या थे सोना को वो कान में कांई का लगे, नोज पिन। नोज पिन, कोको। थे मांगो अर सगा कनूं किन की। कितो कार्य भाई सोना? भाई लाख ऊपर ही बतावे। इयां रो कालू? हाँ। ले भाई सगी, तेरे कन कीं कीं तो पड़ी हुई है। अर तेला सगो भलो है, के जको आपणा खातर कीं बणा के छोड़ गयो। कितो बणा के छोड़ गयो सगी जी? ना, ना भाई, कीं कोनी बणा के छोड़ गयो मेरे खातर तो। मैं इयां कहूँ, ओ तेलो सगो वार नी, तो आज मेरे खातर कीं कीं बणा के छोड़ के जावा रे। बांदरा भलां ई बणा दे सगी जी, अब तो है नी सोना की डली कोनी खरीदी जाए। ना भाई, तेलो सगो कारू ही घणो ही हो, दारू ही घणी पींतो, पर बण जोगड़ो मने तो नी कोई चीज की कमी कोनी आण देंतो। मैं इयां सुण्यो थे सगा सगा सरसा गया, बठे कुटीज गया दोनों जणा। ए, बठे तो आ बात होई कालू, हैं? के तेलो सगो कोनी के सरसा बस स्टैंड के ऊपर ठेको है ही। हाँ। बालण जोगड़ो वो तो मन्ने छोड़ के बठे अर ठेकलिए पर जा लाग्यो। हैं? ठेकलिए पर हूँ पवो ले लियो, पवो ले गर पी गर कंडक्टर ने के म्हाने तो दिल्ली छोड़ गया। तेरी भली बात है तेरी। जब वो कहे के मायत अब बस जावेगी के रावसर? हैं? के ना, ना, मैं तो दिल्ली छोड़ के आतो हूँ, अब बस मेरी है के। हाँ। भाई, बण कंडक्टर बैठाई लियो आडो गेर बिन तो। दो एक मैं घाली, दो एक बण घाली, तम तो पाइयो उतर गयो बिंगो बालणजोगड़ा को। अब तो के बताऊं, स्विच ऑफ हो गयो। एकर थे ही रोला मचा दियो, बता सरसा में जाके, के मैं चंडीगढ़ शहर दी कुड़ी हूँ के। हाँ भाई, बात तो की है के तेलो सगो गेड़ो कोनी हो सागे भाई कालू। एकली गेड़ी। अब मने ओ जद नई नई आईड़ी हो। अच्छा, अच्छा। अर इन गामड़ियों को नाम याद आ रहे हो कोनी मेरा उसे। जब मैं तो भाई बस कंडक्टर ने इयां कह दियो, मैं तो चंडीगढ़ गी हूँ और बठे छोड़ गया मन तो। अच्छा। जब भाई बण के काम करियो, बठूं बस में चढ़ा के, अर मन तो ओ बीच में सी गामड़ी आवे नी इलाहाबाद। हाँ। अठे सी लिया के पटक दी बालणजोगड़ा। ओ चंडीगढ़ ही है? ओ ही है चंडीगढ़। सग्गे जी, हंसी मजाक की बात सो है। हाँ। वो मैं तो इयां और सुणना में आई के सग्गो जी थारे 5 लाख की एफडी करा गया। हाँ भाई, बात तो कराईड़ी है। बापजी तुड़ा के। हाँ। दे दो जिको 5-4 तोला सोनो मैं खरीद लियूं, अरे की थे खरीद लो जिको अपने काम आ जाएगा के टाइम कदी। ना, ना, तू रहण दे भाई, सोनो काम में आ जाएगो। 5 लाख रुपया एफडी तने बेरो मेरे कितनी काम आ जाड़ी बक्का। मैं तो एकली लुगाई हूँ, काल ने मेरे कोई 100 काम पड़े, भात है, छुचक है, मेरे तो बठा काम में ले। अब कोन जा सग्गे जी, एकली लुगाई मेरे होता क्यों रे? मैं समझी कोनी कालू। मेरो मतलब है सग्गे जी, आजकल जमानो माड़ो चले है। मेरे तो इयां लगे है कि तेरे इयां हाड मसाला मांगण लग गया। थे गलत समझिया सग्गे जी। तो? मेरो कहने को मतलब वो है, एकली लुगाई के घरे सोनो पड़्यो है, एफडी पड़्यो तो फौजी लागे मको। एफडी घरे कोनी हुवे कालू। हाँ। बा तो बैंक में करवाईड़ी है। अच्छा। अरे सोना की रही बात है भाई, तेलो सगे नी पहला पहला ही जापतो कर गयो, वो बैंक में क्यों करे बे लॉकर लाकर बांग में रखेड़ो है मेरे तो। घरे तो मैं इतनी की चीज को रखूं। मैं तो जी कहूं सग्गे जी, चलो मन्ने ना दे तो कोई बात कोनी। थे थारी एफडी अपनी तुड़ा के अपनी सोनो खरीद के छोड़ लो, आगे तो भाव आणो ही आणो है। भाई बेरो कोनी, भाव आवे के गिरे, मैं तो मेरो जित्तो है नी बित्तो पेट भर लेस्यूं। चलो ठीक है सग्गे जी, थे पेट भर लियो, क्यों और को ना भरीजण दियो। ना, ना भाई, मैं तो इत्तो ही कर ल्यूं। अजी मौको है सग्गे जी, थारे तो 5 लाख रुपये की एफडी पड़ी है, कालू ने मना लियो, भरतार देखी जाएगी। मरी लिया, देख देख बड़ जाणो, के बोले मुंह मुंह। ले भाई सग्गी, इयां तो कालू कह गयो के भाई भाव तो आसी सोना को, और अभी वो भाव है, आगे तो बढ़े ही बढ़ेगो। अपन तो कठे न कठे टांको मारनो ही है, बिंगे सामे इतनी लंबी लंबी फेंक तो दी, चालां देने का मैं कठे न कठे तो सोनो मिल ही जाएगो अपने को। अरे दादा राम राम। अरे राम राम, राम राम। और बिकी? बस बढ़िया है, अब किन जाओ? अरे जाऊं किनो, वो बैंक लूटण जाऊं। बैंक लूटण ने? अरे दादा, माथो हाल गयो के? ई उम्र में जेल में बैठा सूना लागस्यो के? अरे जी हिसाब सोना चांदी को भाव देखा नी, बी हिसाब मने जेल ठीक लागी, दो रोटी सुख ऊं मिलेगी बठे। सोना चांदी को भाव और जेल में बैठणो और समझ में कोनी आई दादा। अरे समझूं बारे तो तेली दादी मेरी ही कर राखी है, मेरी कोन समझ में आई। समझूं बारे थारे कर राखी है, बैंक लूटण की तक नौबत आ गई, इसो कर के दियो? हाँ, कर राख्यो जो तो मैं कहूँ, वो के करे नी, के घरे कोनी अखत को बीज, रांड धोके आखा तीज। मतलब है? ले, मतलब है, घरे तो ऊंदड़ा थड़ी करे। अब बा कह मने सोनो और चांदी वो ल्यागे द्यो। और भाव कठे गे रे है? आसमान पर है। हाँ। तो दादा, दादी ने तो सोनो और चांदी ल्यागे ही देणो पड़ेगो। हाँ, हाँ, आ बात तो तेरी मेरे जची है, के ल्यागे देणो पड़ेगो, पण मैं ल्याऊं कठूं और क्यांगो? ओहो, देखो दादा, जको ढोल गल में घालियो नी, बिन तो बजाणो ही पड़सी। रही सोना चांदी की बात है, तो वो तो दादी ने ल्यागे ही देणो पड़सी। मैं तो कहूँ ल्या द्यो, लेट ना करो। हाँ, तेरी बात सही है, लेट मैं कोन करूँ, लेट तो भगवान करण लाग रहे है। अरे बावला, 75 साल ले राखे है, अब वो के डिके है मन्ने? ओ, भगवान तो के डिके है, भगवान तो ओ ही डिके है दादा, के दादी रो 2-1 तोला सोनो करा द्यो और बाद में चक लेस्यूं। आई तो ब्याधि है। ब्याधि की कोन दादा, बैंक लूटण जावा नी। हाँ। लार कर सुरंग खोद लियो, आगे तो गार्ड खड़्यो रेवे। आगे गाल देवे? गार्ड, गार्ड, चौकीदार होवे। अच्छा। वो खड़्यो रेवे, रोड सी फोड़ देगो। अच्छा, वो पाले है के? हाँ, पाले ही है, ठीक है, मैं चालूं। चलो, ठीक है। कालिया। हाँ। किन गेड़ो रे? थे किन गेड़ा? मैं तो यार बैंक लूटण गेड़ो। थे बैंक लूटण गेड़ा नी? हाँ। बी मैं लोगां की जेब लूटण गेड़ो। फिर की हाथ पल्ले पड़्यो के? थारे पड़्यो के? हाँ, हाँ। बस तो इसे ही पड़े। अब बाबा, सीधी सी बात मैं बताऊं थाने, ओ सोना चांदी को भाव। हाँ। अण तो भाव है सोनो ल्या के दो, 2-2 तोला के। अब कठूं ल्या के द्यां? आ तो थे सोचो। अरे ओ बाबा, मीठा पोचा लगाणे रेण द्यो, अर थे सुणो, सोना चांदी आसी नी घर में, जद ही काम करूंगी। ले। काम तू के करेगी, मने लगे काम में आ गया। ओ। आ गया। और के है तो बाबा? रेण दे बाबा, मैं अच्छी तरियां सुणी। हाँ। माऊ भी थाने केयो 2.5 तोला को, मैं तो उल्ट को 2 ही तोला मांगी हुई है। अच्छा, जदी बाबो बेग लुटण गयो। हाँ। आ की माऊ सूं छोटी है, आधो तोलो कम मांग्यो है। अरे बाबा कीं शर्म कर लियो, आप जेल में जाओगा जिको जाओगा और म्हाने और फंसाओगा थे। अरे। के करां तो, वो के करे उंदर का जामेड़ा बिल खोदेगा। तो बाबा इसा बिल मेरूं तो कोनी खोदीजे। अरे सुणे, सोनो आज नी को काल, तेरो जी करे तो रे, नी तो जा सके। आओ ठीक है, टुकड़ा मांगण मेरे कने आ जाइयो और गौर ऊं सुण लियो, सोनो चांदी तो मैं लेके रेस्यूं। अरे एक काम और कर ल्यां। कर लियो काम बाबा, अब थारी बीनणी सुण के गई है नी, जी सब वो गई है, मने लागे काम में मैं आ गयो। अरे आ कोई मोटी बात कोनी, तेरी माऊ मेरे साथ सदा ही करे नी। अरे बाबा, माऊ करे जिकी चोखी बात है, पर मेरे सागे कुत्ता खानी क्यों कराओ थे? अरे होले होले, होले होले सेणे पड़ जेगो। सिर पड़ जेगो बाबा सेणे। क्यों? क्यों अठे केंगी है? ओ भाव, अरे ए मांगे 2 तोला नीचो कोई सामान कोनी मांगे, चाहिए, बताओ मने। भाव तो है। चलो एक काम करस्यां। के? तू समझा बीनणी ने। हाँ। ए मैं समझाऊं तेरी माऊ ने। जिको बा बीनणी ने समझा देगी नी। थे रहण द्यो बाबा, अगर माऊ ने समझाओ यार तो माऊ थारे कनूं आप सोनो मांगण लाग रही है, बताओ, हर बात समझ जाएगी। के ठा कोई दिमाग में आजे है तो बा पुठी बुद्धि की। हाँ, बता दूंगा मैं तो माऊ ने, बाबो इयां कहा। हाँ, तू सिलकावी गो। तो थे कोनी सिलकाई अबे? तो मैं बीनणी ने इयां केयो के तू सोनो मांग ले कनूं। अब देखो बाबा, मैं हिम्मत करके जाण तो लाग रह्यो हूँ समझाण ने। हाँ। ते सूत बैठ जाए तो ठीक है। ना तब बाजीगी। थे अठे कान लगा के रहियो। काल हाँ, रोळो सो मचा तो भाजी आइयो। मैं तेरी माऊ कन जाऊं। बिने कूं बीनणी समझा बावली, आ के आफत गळ में घाली है। हाँ, आ बात नी ठीक है। एक काम करूं मैं कर। हाँ। पहले तो मैं गाम ही जाऊं। आगे समझाऊंगा, थोड़ा सो हौसलो आ जाएगो नी, बेली बैठूंगा, बेलियां मां। हाँ, हाँ, गाम में जाइया। नहीं तो इतनी मेरी हिम्मत पड़ने कोनी लाग रही है, कांपणी छूट रही है। कांपणी छूटे है, इलाज कोनी तो, पण सामनो करनो ही पड़ेगो। बाबा, थारे तो हार्ट आली दिक्कत और कोनी के? अरे हो रही है, पण वो एक करा के पुठो सावळ हो जाऊं, और नहीं हूं तो आफत मिट जा रहा। अब सी मौको है बाबा जी, थे आगे पास हो जाओ नी, तो हाँ। मेरो तो पेंडो छूट जा सोना। क्यों 12 दिन बियां लागे रहांगा, अर महीना आलो घड़ियो भरांगा, इतना तो कोई जिक्र कोनी करेगो, इतना में तो भूले ही भूले। तो तेरी माऊ ने एक काम कह दी। हाँ। कदी बाबा नींद आड़ी हो नी, तो धोळे सी मिणियो तोड़ देगी। ना, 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 इतना उल्टा काम कोनी करां। मैं तो बताओ कत्ल के जुर्म में जेल हो जे म्हाने तो 302 में। कह कुण है कत्ल कर दी? काल ने थारी बीनणी तो सोना खातर आगे चिड़चिड़ी हो रही है, तो बा तो फट देणी कह देगी। तो बा रात ने सुती होगी, बाकी जागती रहे। ना, ना, बात ध्यान तो कंडे मोड़ती फिर बोक रह गलियां मां। अरे बीनणी तो आपके धंधे फिरे है, बा तेरी माऊ कन क्या ध्यान रखे है? अब काम कुम को ठा कोनी बाबा, जे आपां सोनो ना ल्या के दियो नी, दोनों बाप बेटो आपां काम में आगे ही मान लियो। ना, ना बेटा, अजे तो उम्र नी ठीक है। हाँ। तेरी उम्र तो सगळी बाकी पड़ी है। चोखी पड़ी है। रही बात मेरी, मैं केड़ा भी 10 दिनां को, 5 दिनां को, ओ मेरो काम हो जे नी, तो मेरो तो तेरे माऊ सूं लेर छूट जे, तेरो सोनो लेर छूट जे। मैं तो गाम में जाके आऊं, एक छुटावो करो थे। हाँ, जाइया। हाँ, अच्छी आफत गळ में आई है। के करां? वो के करे, तिरिया हट बड़ो तकड़ो होवे। अबे हट कर ले, वो काम है, करवा के रह। अरे बीनणी, ए बीनणी, किने गई है? आ री, बोलो के कहा? मैं तो इयां कही सिर पर चुन्नी ले ले। उतर जे। छोरी कोनी, बीनणी है घर की, ठीक है नी? अरे माँ उतर जे तो क्या मैं यहाँ ताता हो रहे हो? अरे ताती कोनी हो रही, मने 60 साल लिया, मेरा कदी चुन्नी उतरी, इनको ओढ़नी उतरी सिर के ऊपर। आओ, वो टेम और, ओ टेम और है। हाँ तो थे पढ़ी लिखी बोळी होगी बेटा। हाँ। अरे कालिया सा क्या में दांतो कर राख्यो था? कालिया सा मैं कोई दांतो तुंतो कोनी कर राख्यो, मैं तो 2 तोला सोना को ही केयो। 2 तोला सोना को केयो? हाँ। देख बीनणी, कहणो सोखो है, करणो बहुत औखो है। ए, सोनो ही 1.5 लाख रुपया ऊपर जा रही है। वाह माऊ, मारो कुत्तो कुत्तो, थारो कुत्तो टॉमी। मैं 2 तोला सोना मांग्यो, जिम तो 1.5 लाख है, और थे बाबा कूं 2.5 तोला मांगियो, बो की कोनी। देख बीनणी, एक बात बताऊं के, मेरे तो जूती की होड़ कोनी कर सके तू। ओहो, कमाल हो रही है माऊ थारली तो। ले बैठ, तने मैं समझाऊं। हाँ, समझा दियो। समझाणो के है बीनणी, देख, सोनो है नी जिको, हाँ। 1.5 लाख रुपया तोलो हो रे। हाँ। 1.5 लाख की तेरे पर की पांच लियो ब्यारू। माऊ, ए के बातां करण लाग रियो थे? जे इतनी ब्यार की भाव ही, तो क्यां में रिश्तो लेके गया मेरे घरे? अच्छा, इयां बात है के? हाँ। अब सुण बेटा बात, घर में दांतो करे री, घर में कळायेड़ी अच्छी कोनी होवे। अच्छा, मैं ही दांतो करूं? हाँ तो, तैं भी काळजी ने कही नी, ले, 2 तोला सोनो ल्याके दो, वो खुद ल्याके दियो भाई। आपका गुर्दा बेची आवे के वो? कमाल है माऊ, थे बाबा कूं 2.5 तोला मांगियो ही नी तो। तेरे बाबा के शुगर की दवाई चाले। अब काल ने तू कह दे बाबा के शुगर की दवाई चाले, मैं ही लेस्यूं। ना, ना माऊ, मेरूं शुगर की दवाई के लीजे, अर मैं क्यां में लेऊं? हाँ, कोनी लीजे नी बेटा। घर में आपणे उंदर कबड्डी खेले, आपां 2 तोलो सोनो कियां बाप को लियावांगा? 2.5 मैं मांग लियो, 2 तू मांग लिया, 4.5 तोला सोनो हो गयो बेटा। हाँ माऊ, 4.5 तो हो गयो। हो गयो नी? तो मैं तो इयां कहूं, अगूणा तले अपनी जमीन कोनी के? हाँ। बा सलटा देवां वा। अले, बा सलटाई फिर आपां कणक कियां बीजस्यां? कोनी बीजीजे नी? तो बस बेटा, घर में आपां राड़ कर लेंगा नी, तो घर में टाइम से न रोटी पकेगी, न कोई बात, फिर तो आपां कळह में रह जावांगा सारी उम्र। इन्नो तू लड़ाई करके निकल जी, इन्नो कालियो निकल जाएगो, कोर्ट का गेड़ा काटबो कहियो। अरे माऊ, मैं के करूं, मैं तो थारी बात सुण के बाने कह दियो। हाँ, देख बेटा, तेरूं कोनी, गलती तो मेरूं ही हुई है। मैं तेरे बाबा सागे मजाक करे ही, अर तने इयां लग गयो, जण माऊ साची सोनो मांगे। हाँ, तो माऊ मजाक करता म्हे सूणा लागां, थे बडेरा मजाक थोड़ी करस्यो। ले, आज कालियो घरे आवे नी, हाँ। तो कह दी, मने तो सोना साना की कोई जरूरत कोनी। अरे बीनणी, हर कोई बात पहला पूछ ले यार, तू मने पूछ ले यार, माऊ के आ बात ये है कि मैं तने बता दूं यार, के तेरे सागे लड़ेड़ी हूँ मैं? ना, लड़ेड़ा तो कोनी थे, बाबा सागे ऊंचे बोला नी जोर जोर का। जब मैं करियो, ए 2.5 तोला मंगावे तो मैं 2 तोला मंगा लियो। हाँ, बस बेटा, कहनी भिंतां चढ़ चढ़ देखो, घर घर ओही लेखो। बस बेटा, आजकल इयां हो रही है। माऊ, इन 2 तोला चक्कर में मैं तो बांगे सामे और बोल गई। कोई बात कोनी बेटा, घरे ही देखी है, कहीं बाहरले कोनी देखी। ठीक है नी, कालियो है, तेरे बाबा ने चाह देण जावे नी, कह दी बाबा मेरी गलती होगी। हाँ, ठीक है माऊ। हाँ, ले, तेरे बाबा ने तो फीकी चाह बना दे, और मने चोखी सूंठ गेर गेर चाह बना के कमरा में दिला दे। हाँ, ठीक है, लेके आऊँ। हाँ। राम राम जी। और साथियों, कियां, उम्मीद करूंगा थे सारा ठीक होस्यो। तो ओ थे पूरो वीडियो देख के आया, सोना चांदी को भाव, यानी आजकल देखता ही सोनो खरीदनो बहुत मुश्किल हो रही है। और कोई म्हारला इतनी राड़ ना करे, घर में तलाक हो जाए, लखी सोनो है। उम्मीद करूंगा थाने वीडियो अच्छो लाग्यो तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दियो। अपने चैनल ने सब्सक्राइब कर लो, सारी घंटी को निशान है वो भी दबा दियो, ताकि नयो वीडियो आवे नोटिफिकेशन हाथों हाथ मिल जाए। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान।